भाई हो जब मेरा भी 46 तो 2-4 गो हरकत करेली सा तो रिलागवा से ऐसन गुजरी बुझाई बुलेट ट्रेन गुजरल आ ऊ ट्रेन कोनो लाल झंडी से ना रुकेले, ट्रेन भुनभुनात निकलेले आ कपड़ा ऐसन चौपोतिया से बुझाई नैहर जाइए के मानी आ केहू को ऐसन चिलाली से बुझाला गोरे में डीजे सेट हो गई बा। आ जब किचन में खाना बनावे जाई तो बर्तन तड़ाक भड़ाक पटकल हिया आ खाना उहे बनाई जवन मर्दे का बिल्कुल पसंद नहीं है। अगर मर्द भुलाइयो के हंस देला कोनो बात पर तो बुझाई की दहिया पर काली माई सवार हो गई बड़ी खप्पर लेके, अब ना तो तब वार हुए जाई। आ लड़का के मुअली का मार मारली सा घम घम आ गाड़ी दिया सब मुतफिया ना दोगला के जामल पता नहीं हमरा किस्मत में कैसे या गइल। तू का जानता रे गरिया लइकवा के दिया था उ सारा गरिया मर्दा के दिया राती कान के तो हाल पते बा पकड़ के सुते के पड़ी तकिया।